पूजन विधि केर बरसी 40 केर तीसरा एतवार, मार्च महीना केर 20 तारीख 2022। सुसमाचार पाठ संत लूकास केर लिखल अध्याय 13 वचन संख्या 1 से 9 तक। थोड़े आदमी मान यीशु के वो गलीलियन मन के बारे बताए कालाई जे मन के लहू के पिलातुस मन के बलिदान चढ़ाए के जाऊं तो मन के लहू में साइन दे रहे। यीशु मन के कहलाई का तोहरे सोचल की ये गलीलियन मन दूसरा सब गलीलियन मन से पूरे पापी रहाई, कारण कि वह मन ऊपर ईसन विपरीत पड़लक। मैं तोहरे के कहत हूँ ईसन ना लगे, मगर तोहरे अगर पछतावा नी करबा तो तोहरे हो सोभे के सोभे वह लेके नाश हो जाबा। चाहे का तोहरे सोचल कि सिलोम के माठ धसेक से 18 जन आदमी जाताई के मोर गेलाई, वो मान जेरूसलेम केर सो बसिंदा मन से पूरे गुनाहदर रहाई। मैं तोहरे के कहत हूँ ईसन तो ना लगे, लेकिन तोहरे अगर पछतावा नी करबा तो तोहरे हो सोभे के सोभे वह नियर नाश हो जाबा। ताले कि यीशु ये नमूना सुना लाई कि वो आदमी के अंगूरबारी में गोटे एक डुमेर गाछ रहे, वो ओकर में फल खोजे कहलक, मगर ओके गोट को फल नहीं भेटालक। तब वो अंगूर बारी के मालिक के कहलक, देख माई 3 बरस से ये डुमेर गाछे फल खोजे आवन, मगर मोके गोट को नहीं भेटायल, इके काट गिराओ जमीन के ये का लगिन टाइंड रखी। मगर माली ओके कही गुरालक, ए गोम के ई बरस हो इके राहेक देऊ, मोई इकर एक घुमाइर कोइड के माइंद देबो, अगर आवी बरस ये फारी तो बेस, नी तो सेखानी के रौरे काइट देवा। या प्रभु का सुसमाचार है, क्रिस्त की जय। सुसमाचार पाठ केर संदेश संदेश देवैया है को फादर फ्रेडरिक संतमायर SVD। आज केर सुसमाचार पाठ केर मुख्य विषय ये है के ईश्वर के देवाल अनैत मौका पाई के और चेतावनी सुन के अगर हमरे अपन जीवन में सच्चा पछतावा और मन फिराव के एक ठू फल नी लानाब होले वोकर नतीजा बहुत खराब होई। छोटकर रूप में कहबो होले पछतावा और मन फिराव लगी एकदम ठीक समय एखन है के। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मन, आज के सुसमाचार पाठ के शुरू में यीशु फलस्तीन देश में घटाल दुई टू दुर्घटना के लेके कायन की उसन दुर्घटना मन मानवा मन के पाप लगिन ईश्वर के अभिशाप चाहे दंड ना लगे, मगर आदमी मन के पछतावा और मन फिराव करे लगिन ईश्वर बड़ से देवाल गोटे चेतावनी और मौका है के आखिरी में वो एक बिना फल के डुम्बेर गाछ के नमूना देख के कहन की ईश्वर पापी मन के बेसीमा रूप से सहाय्या और दया करैया ईश्वर है काई सेकर से वो मन के मन फिराव करे लगिन अनेक अनेक मौका देवेन। यीशु के समय में सभ्य मन विश्वास करत रहाई और एखन तक कईनो जन विश्वास करते अवत कि सब दुख विपरीत और बीमार सेमार हमार व्यक्तिगत पाप चाहे हमार पुरखा मन के पाप के फल है के। आज के सुसमाचार पाठ से जाने पर कि यीशु ये विचार में सहमत न खाएं। उकर अनुसार जीवन के दुख विपरीत और बीमार सेमार हमार व्यक्तिगत पाप के फल ना लगे, मगर मन फिराव करे और ईश्वर के प्यार बटे घुरावे लगिन और उकर देवाल माने घुरावे लगिन उकर देवाल गोटेक मौका है के। सुसमाचार पाठ में यीशु दुई टू विपरीत चाहे दुर्घटना के बारे अपन विचार बताएं। पहला विपरीत है के मनवा मन के सिरजा और दूसरा विपरीत है के प्राकृतिक दुर्घटना। पहला वाला फलस्तीन देश के राज्यपाल पिलातुस के बारे में है के जे काई जन गलीलियन यहूदी मन के मायर मोराई के मर्डर करवाई के वो मन के लहू के वो मन के मंदिर में बलिदान लगिन चढ़ाल पशु मन के लहू में साइन दे रहा है। तनिक सोचू अगर एतवार दिन के मिसा बेरा ठीक बलि परिवर्तन के पाछे आतंकवादी मन अगर हमार गिरजा घर में ढुकताई और कईनो जन विश्वासी मन के बंदूक से मार मोराई के यानी शूटिंग करके वो मन के लहू के आशीष कराल दाखरस के कटोरा में मैसाई देता है होले हमरे के कैसन लगता। वह लेके पिलातुस के। भयानक गलत काम से यहूदी मन के गहरा चोट लग रहे। दूसरा दुर्घटना है कि एक दिन जेरूसलम में रहा सिलोवाम नाव के एक मठ, ऊंचा मठ धैस के ओकर हेठे 18 जन आदमी मन के झाताई के मराई दे रहे। यीशु के सामने जे मन ये दुयो दुर्घटना के बारे गोठियात रहे से मन सोचत रहे कि जे मन इकर में मर गलाई से मन पूरे पापी रहे, से कर चलते ईश्वर उमन के ठीके दंड दिलाई। यीशु दुयो दुर्घटना के बारे दुई बेर जोर दई के कहलाई कि उमन केर सोच गलत है के कारण कि हमारे ईश्वर पापी मन के बदला लेगा ईश्वर ना लगाए, मगर पापी मन ऊपर बेसीमा दया कराइया ईश्वर है काई। से से यीशु दुई बेर जोर दे के कहलाई, लेकिन तोरे अगर पछतावा नहीं करबा तो तोरे हो सोभे के सोभे वह नियर नाश हुई जब्बा। अध्याय 13 वचन संख्या 3 और 5 में आइज हो यीशु हमरे के खड़ा चेतावनी दे के कहेंगे अगर हमरे अपन पाप दोष लगे दिल से पछतावा नहीं करा ओकर खराब नतीजा हमारे व्यक्तिगत जीवन, परिवार और समाज ऊपर पड़बे करी। माने हमारे जीवन, परिवार और समाज में बगरा से बगरा अशांति, अनबन, फूट, लड़ाई झगड़ा और भयानक विपरीत आवे पारे। से 40 के समय आज के पाठ हमरे के गंभीरता से दिल जांच करके देखे कहल कि हमरे कौन सोजी में जाती, कौन दिशा में जाती। हमार मझे आज तक क्यों मन सोचिल की विपरीत और प्राकृतिक दुर्घटना जैसन की बेमार सेमार, कोनो दूसरा दुर्घटना, अकाल, बाढ़, भूडोल, आंधी दुका, तूफान, अचानक मरण इत्यादि परमेश्वर बड़ से हमार पाप मन लगिन सजाई है के दंड है के। जरूर पूर्ण नियम में ईश्वर के बेसीमा प्यार और दयालुता के साथ साथ पापी मन के दंड देवे के बात मन के हमरे पढ़े पाविल, मगर वो दंड अस्थायी समय के रह के पापी मन के मन फिराव लगिन दवाई लेके रहे। जब यीशु आलाए दंड देवैया परमेश्वर के विचार के पूरा पूरी छोड़ दिलाए और ये बेसीमा दयालु और दुलारू आबा के तस्वीर हमारे सामने खींच लाए, जे पापी मन के प्यार से माई थाए, जे पापी के नाजोई घुरत तक खोजते रहे, होले वो सरपायक वाला और पापी मन के बदला लेजे वाला कैसन होए पर से कर से हमरे जाने पारिल की पवित्र बाइबल में पुराना नियम से लेके नया नियम तक परमेश्वर के स्वभाव और गुण के बारे कमती से बगरा ज्ञान खुल जाए। धीरे धीरे बगरा से बगरा परमेश्वर के प्यार के बारे जाने पारिल। पुराना नियम में पूरा पूरी नहीं, कुछ को दंड भी है। हमारे प्रभु यीशु क्रिस्त के सुसमाचार से हमरे मन परमेश्वर असीम दयालु दुलारू आबा के परिचय पाली। पुरखा प्रयास से लेके आज तक एखन तक दुनिया के अलग अलग स्थान में क्यों मन विश्वास करें कि बीमार सेमार विपरीत और अचानक मरण के कारण है के भूत प्रेत शैतान और डाइन मन के पंगा पंगी का हमार बीमार सेमार और मरण के कारण डाइन मन होए पारें की सचमुच में डाइन आहाई कि ना खाई ओकर बारे रौरे आइज बेर डुबेक तक चर्चा करे पारा। हाँ सत्य डाइन आहाई कही के साबुत करे पारा और बिल्कुल ना खाई कही के हाँ साबुत देवे पारा। मगर का रौरे सोचिल की गांव घर के फुसुटुरु गोइठ में कहाल सोभे डाइन मन सचमुच में डाइन रहाई की चाहे डाइन है कहीं की कार और जानिल की कितना जन हिसिंगा के डाइन है काई, कितना जन अनबन के डाइन है काई। घर घर के बीच में रहल झगड़ा और बैरभाव और दुश्मनी के डाइन है काई, और कितना मत्ती गुनिया मन के पेट पोसे के धंधा वाली डाइन है काई। का ईश्वर डाइन मन के जीवन और मरण ऊपर अधिकार दे हैं कि अगर पांगेक से क्यों के को मरायक पारें होले वो मन ईश्वर के बराबर सर्वशक्तिमान हो गेला, जीवन देवे जीवन देवैया और जीवन लेगैया। तनिक विचार करू आइज अगर जीवन में एको दुख विपरीत जैसन की बीमार सेमार दुर्घटना और अचानक मरण नहीं रहता होले डाइन मन रहता की ये डाइन मन बेकाम के होता है, वो मन के बेकारी के समस्या होता। जीवन में दुख भी पैता है, दुख संकट है, से कर से डाइन मन के इलाए माने आदमी मन सोचलाए कि दुख विपरीत गोटेक खराब शक्ति से आवेल, बगड़ायक वाला शक्ति बढ़ से आवेल। ये रकम के अंधविश्वास में नी फंस के जीवन के दुख विपरीत हमार पाप के पछतावा और मन फिराव लगिन ईश्वर बढ़ से देवाल परीक्षा है के चेतावनी है के गोटेक क्रूस है के और परमेश्वर के प्यार बटे हमरे के घुर आवे लगिन एक तो मौका है के और ये क्रूस के उठाए चाहिए यीशु के प्यार लगिन ईसान सोचिल की सेकर से ये 40 समय में सरपाइक वाला और पापी मान चाहे बैरी मान ऊपरे बदला ले जाइया के विचार के छोड़ के और दुनिया के गड़बड़ सड़बड़ लगिन खाली दूसरा मन के दोषी ठहराए के विचार के छोड़ के दुनिया के पाप दोष और दुर्नीति ऊपरे हमार स्वार्थ लोभ दुनिया के पाप दोष और दुर्नीति लगिन हमार स्वार्थ लोभ और अप्रेम कितना दाई है के तनिक सोचा और के स्वीकार करब और खूब पछताव हमार में हो पिलातुस लेके कुछ ना कुछ मार पीट मार दार खून बहाए और बदला गुरे के सोच मन राहेल क्योंकि मन हो में दादागिरी करे चाहे धमकी घुड़की और छेड़छाड़ करे के आदत रहेल। हमरे के को बंदूक से मार नहीं मोराइल होले हो, कभी कभी दिल फटवाए लेके खराब खराब सर खराब खराब गोइट से सरपाई के दूसरा मान के गिरियाक से वुमन के मार देविल। दुनिया के दुख संकट लगिन अगर हमरे खाली दूसरा मान के ऊपर दोष लगा चाहे ईश्वर के अभिशाप के विश्वास करब चाहे अपन फुटल नसीब कहब और अपन स्वार्थ और खराब चाल ऊपर एक कोठू लगाम नहीं लगाब चाहे अपन मन फिरा ऊपर एक कोठू ध्यान नहीं देवा होले अपन सामाजिक जिम्मेदारी दायित्व से फुचे जाओ तब पछतावा के मौका कहाँ है। फिकर से दुनिया के बुराई और दुर्नीति लगे दूसरा मन के ऊपर दोष लगाए के बदली आगे हमरे हरेक जन के खुद सुधरे और मन फिराव करे लगिन आज के सुसमाचार न्योता देवेल और मन फिराव लगिन पछतावा करे और पछतावा लगे मन दबाव चाहे तपस्या करे ये 40 के समय हमरे के देवाल जाएला होले रहुरे कहाँ ही कौन डहर जाती कौन डहर जाती। अंगूर बारी में रोपल बिना फल के डुमेर गाछ के नमूना द्वारा प्रभु यीशु पछतावा करे के जरूरी परिस्थिति और मन फिराव दिल परिवर्तन लगिन दयालु पिता द्वारा देवाल अनैत मौका मन के नी हेराए को ऊपरे जोर देवेन। अनैत मौका के नी हेराए चाहिए वो चेतावनी देवेन कि होवे परेल अंतिम विचार के आगे हमार लगिन ये समय आखिरी मौका है के अगर ईश्वर के पुकार के पूरे अनसुनी करा होले वो गलीलियन मन और जेरूसलम निवासी मन लेके हमरे हो सत्यानाश होवे पारा चाहे बिना फल के डुम्बेर गाछ लेके आखिरी में एक दिन कटाई जाओ। हमार जीवन दुई दिनियारी है के जे आदमी आई जाए कल नाखे कोनो बेरा वो गलीलियन मन और जेरूसलम के आदमी मान लेके हमार जीवन के अंत होवे पारे होले का हमरे मान अपन जीवन रूपी गाछ में बरस बरस पछतावा और मन फिराव के फल नी दे के जैसन चला थी तैसन चलिल की अगर हमरे पछतावा नी करके सुधरे नी खोजा होले हमार हालत हो वो बिना फल के डुम्बेर गाछ लेके नी होवी की हमरे स्वार्थ बुराई और अशांति के सत्यानाश बटे दिनों दिन आगे नहीं बढ़ाब की। सुसमाचार के अनुसार पछतावा कहले ईश्वर के प्रेम रूपी राइज बटे घुर आवे बुझायल कारण कि हमरे पाप दोष करके दुनियादारी माया मोह बटे दुनियादारी माया मोह बटे जाय के डूब के ईश्वर के प्यार से अलग हुई की दूर दूर चल जाही। ईश्वर हमार जीवन रूपी गाछ के ई दुनिया में रोई फाए जकर से हमरे उचित समय में प्रेम शांति न्याय और भाईचारा के फल उत्पन्न कराब। और यह गुण मन के परिवार और समाज गठन करा, तब ईश्वर के राज हमार पासे आवी। यह के कहे ना ईश्वर के राज फैलाए। आज के पाठ में प्रभु यीशु के कहा नमूना में जेनियर अंगूरबारी के माली गोम के गोहराई के कहला की बिना फल के डुमेर गाछ के फल देवे के लगिन और एक साल के मौका देवु हे गोम के कहला। वह नियर ई चालीसा के समय हो हमार लगिन पछतावा करे के और एक साल के मौका देवाल जाते, मगर ये आखिरी मौका हो एक पारी। एहो मौका के व्यवहार नहीं करब होले हमार जीवन रूपी गाछ हो काटाल जाई। अगर हमार गाछ में बेस बेस और मीठा मीठा फल नखे, ये चालीसा समय सबसे बढ़िया समय है कि हमार जीवन रूपी गाछ के वो मालिक जेनियर कहला सेनियर एक घुमाइर कोइड के बगरा माइंद देवे और सुखाल डाइर मान के छांटे एकदम गढ़ा कोड़े के माने है के गहराई से अपन खराब चाल चलन पाप दोष स्वार्थ लोभ लालच घमंड और खिसको अशुद्ध इच्छा कोड़ी सुस्तीपना पेटूपन के बारे दिल जांच करे। माइंद देवे कहले तनिक बगरा विनती प्रार्थना त्याग तपस्या बाइबल वचन और संस्कार मन के द्वारा बेर बेर आत्मा के सिंगरायक। छांटे के माने है के खराब विचार स्वार्थी मनोभाव और खराब आदत के छांटेक और काटेक बुझाए। ईश्वर पापी मानव पर बेसीमा दया करें और वो मन के पछतावा और मन फिराव करे के ढेर ढेर मौका मन के हो देवे। ईश्वर बड़ से पछतावा और मन फिराव के अनेक अनेक मौका और सुविधा मन के पाई के हो। अगर हमारे जीवन रूपी गाछ में पछतावा और मन फिराव के फल नहीं देवा होले जरूर है सत्यानाश बटे जाओ। होए पर ईश्वर हमरे मन के ई चालीसा समय में पछतावा कर के मन फिराव करे के लगिन आखिरी मौका देवा था का हमरे ये मौका के बेस व्यवहार करिल कि वो के हेराए खोजिल। हमार दिल के नरम कर के एक ना एक विषय में हमार चाल व्यवहार और मनोभाव के सुधराए खोजिल कि हमार दिल के कठोर बनाई के जैसा चला थी उसने चले खोजिल। क्यों अपन दिल के कठोर ना बना प्यारे भाई बहन मान, मगर प्रभु के आवाज बटे खान देवा। बिनती हे असीम दयालु ये प्रभु यीशु कृपा देव कि हमरे चालीसा के समय रावरे के देवाल अनेक मौका मन के बेस व्यवहार कर के पछतावा करे से सच्चा प्रेम शांति मेल मिलाप और भाईचारा के फल लाने पर सब पवित्र राउर पवित्र आत्मा के शक्ति से हमार दिल के कठोरता के हटाई देऊ और हमरे के पूर्ण रूप से शुद्ध करो। आमेन।